প্ৰমোদ বৰাই যদি পুলিচ লগাই পেলাই আমাক ওপৰত উপদ্ৰৱ নকৰে তেতিয়াহ'লে আমি জিকিম। চন্দন ব্ৰহ্মতো সিটো যাম থাকক, সি UPPLতে থাকক, মই আৰু নলম, লাভ নাই। खुलुमबाय रायजोफोर, राजनितिकनि मासिखौ लुबैनानै गावनि थाखानाय पार्टिखौ गारनानै फैनाय चन्दन ब्रह्म सारनि सायाव दिनै एक्सिभ हाग्रामा सारा मा बुंखो नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों आं फोरमायनो हागोन। माने मोनसे समाव चन्दन ब्रह्मआ BPF पार्टिनिमोन, दा बियो BPFखौ गारनानै UPPLआव फैबाय। दा UPPLआव बिथांखौ फैनायनि ओंथिखौ माने टिकेट लुबैनानैसो, माने मासि लुबैनानैसो फैदोंमोन होननानै गोबां मानसियानो माने भाइराल खालामबाय। दा बिथाङा क्लियारिफिकेसन होलांखांबायबो। बिनि गेजेराव दिनै हाग्रामा सारा माने बिखौ हाग्रामायानो लेंहरदोंमोन, UPPLआव नों थानांला, जोंनो फैदो, जों टिकेट होगोन, UPPLआ टिकेट होनाय मानसि नङा नोंसोर बायदिनो होननानै। दा बेखौ हाग्रामाया गावनि खुगाजोंनो बुंनानै लादों, माने गावनो स्वीकार खालामनानै लादों। दा मोनसे समाव माने प्रमद बर' सारा न' साख्रि होगोन होनना बुंदोंमोन, बेनि सायावबो गोख्रों फिननाय होदों। आरो बै इलेक्सनाव माने UPPLआ पावार थानायखाय, माने प्रमद बर' गावनि आखायाव पावार थानायखाय पुलिसफोरखौ माने अर्डार होआलासिनो, जेन माने BPFनि कर्मिफोरखौ अर्डार होनानै जे हानि खालामा बा सिगि संख्ल' खालामालासिनो जुदि गेलेयोबा माने BPFआ थाल्ला देरहागोन होननानै गावगाय बुंबाय आरो। बुजिनो नाजा, माने पावाराव थानायखाय माने पुलिसफोरखौ बाहायनानै BPFनि सायाव अभद्र खालामाबा माने BPFआनो देरहागोन होननानै। दा बेबायदि कुइसननि सायाव मोनसे कुइसन नुजाबावो जे माने बै समाव जेब्ला BPF थानाय सरकारनि समाव, अब्ला BPFफोरा बिदि खालामोमोन नामा? माने BPF थानाय समाव पावारावबो BPFनियाव दंमोन, पावार थानायखाय BPFआ पुलिसफोरखौ हगारनानै गुबुन पार्टिनि वर्कार्सफोरनि सायाव माने अभद्र खालामोमोन नामा? बेफोरबायदि कुइसना जाखांफैयो आरो। दा नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन जे बिथांमोननि सरकार थानायाव बिथांमोना बेफोरबायदि गुबुन पार्टिनि वर्कार्सखौ माने हालि खालामोमोन नामा? दा बिसोर गावसोर खालामनायखायनो माने दा गोदानै सोलिबाय थानाय UPPL सरकारखौ माने पुलिस एंगारनानै BPFनि वर्कार्सफोरनि सायाव माने हानि खालामजानो गिनायखौ माने बिथांमोननि खुगानिफ्राय खोनानो मोनबाय आरो। दा जों मिथिगौ दि माने सिखावसो सिखावनि आथिंखौ नुयो होननानै ना, सिखावसो सिखावनि आथिंखौ नुयो, माने थिग बेबादिनो बिथांमोनानो सिखावमोन, बेनिखायनो बिसोरो माने जोंखौबो बिदि खालामगोन नामा होननानै बुंनानै लाखानाय जाहैबाय आरो। दा नोंथांमोना खोनासंना लाग्रो, माने हाग्रामा सारा सासे एक्सिभ, थेवब्लाबो बिनि बुंनायनि केरेक्टारा माने मिनिथावना खासे सिपनि बुंनायनि केरेक्टारा माने गोग्गोम जानांगौ, माने गोब जना थाखानाय बायदि जानांगौ। थेवब्लाबो नोंथांमोना खोनासंनानै लाग्रोदो मा बुंखो चन्दन ब्रह्मखौ टिकेट लुबैसुला, मासि लुबैसुला होननानै बुंदों प्रमद बर'खौ, आरो मा बुंखो खोनासंनानै लाग्रोदो। চন্দনৰ কথা বাদ দে, এইবিলাকৰ কথা বাদ দে। এইবিলাক পাৱাৰ লবি মানুহ, য'ত পাৱাৰ আছে তাতে গৈছে, ভাল হৈছে, তাতে কাম কৰি থাকক সি। আমাৰ এতিয়া পাৱাৰত নাই, আমাৰ লগত কি দৰকাৰ আছে চন্দনটো আহিবলৈ? UPPL এতিয়া পাৱাৰত আছে, পাৱাৰত থাকি পেলাই কাম কৰি থাকক। চিডলিত আমি জিকি আছোঁ, মই কৈ আছোঁ, চিডলিত যদি ফ্ৰী এণ্ড ফেয়াৰ ইলেকশ্যন হয় 100% BPFে জিকি আছে। প্ৰমোদ বৰাই কৰিব পাৰে অশান্তিটো, সিটো হাৰিব 100%, সি জানি আছে 100% হাৰিব বুলি। সেইকাৰণে সি কেতিয়াবা SP বা কোনোবা OC বা IC এইবিলাকক লগাই পেলাই আমাৰ কৰ্মীৰ ওপৰত উপদ্ৰৱ কৰিব পাৰে। আমাৰ কেম্পেইনটো ভালে মতো চলি আছে, ভালকৈ চলি আছে। আপোনালোকে চাওক, আমাৰ মিটিঙত যদি 100 জন হয়, ইহঁতৰ মিটিঙত অকল 2 জন 3 জনেই হ'ব। এইটোতো ৰাজনীতিত চবেই এরকম ক'ব। কোনোবা কংগ্ৰেছেও মোক এনেকুৱা বদনাম কৰিব, কোনোবা BJPও মোক এনেকুৱা বদনাম কৰিব, কোনোবা UPPLও মোক এনেকুৱা বদনাম কৰিব। এইটো ৰাজনীতিৰ নিয়ম। কিন্তু সঁচা কথা সেইটোৱে, প্ৰমোদ বড়ো এইবাৰ শেষ, এই উপনিৰ্বাচনত যদি ফ্ৰী এণ্ড ফেয়াৰ যদি ইলেকশ্যন হ'বলৈ দিয়ে, প্ৰমোদ বড়োই যদি পুলিচ লগাই পেলাই আমাক ওপৰত উপদ্ৰৱ নকৰে, তেতিয়াহ'লে আমি জিকিম। BJPৰ লগত মই যদি ভাল হয়, আজি এনেকুৱা হয় মই যদি BJPৰ লগত ভাল হ'লে হয়, মই আজি এই অৱস্থাত থাকিব লগা হয় নেকি? এই প্ৰমোদ বড়ো যাম বা এই পূৰ্বক কি জানে এই প্ৰমোদ বড়ো,
সি যে পুৰা অত্যাচাৰ মানে বছৰত যিটো পইচা আহে সেইটোকে খাব জানে, সি কাম কৰিব নাজানে। এই প্ৰমোদ বড়োৱে, প্ৰমোদ বড়োৰ কথা ক'লে মই হাঁহি উঠে। নাই ক'ত উন্নয়ন, কি উন্নয়ন কৰিছে সি? জিৰ', প্ৰমোদ বড়ো জিৰ'। প্ৰমোদ বড়োৱে কৈছিল ঘৰে ঘৰে চাকৰি দিম, এইটো সম্ভৱ নাকি? ক'ত ঘৰে ঘৰে চাকৰি? প্ৰমোদ বড়োৱে কৈছে ৭৫,০০০ দিম, ক'ত ৭৫,০০০ দিম? মাটিৰ পাট্টা দিম বুলি কৈছে, ক'ত মাটিৰ পাট্টা? আমাক বুৰ্বক বনাইছে হা? এই ৩ বছৰৰ কাৰণে কিবা পাট্টা দিছে বোলে, কি কয় এইটো? খণ্ডন ব্ৰহ্মতো সিটো যাম থাকক, সি UPPLতে থাকক, মই আৰু নলম, তাক লাভ নাই। চন্দনক মই মৰম কৰি মই তাক এইবাৰ চিডলি নিৰ্বাচনত তাকে খেলিব দিম বুলি ভাবি পেলাই মই চন্দনক মানুহ পঠাইছিল চন্দনৰ তাত, আহক আপুনি টিকেট লওক, খেলক, আপুনি UPPLত টিকেট নাপায়। সেই কথাটো মই কৈছে, মইতো স্বীকাৰ কৰি লৈছোঁ। কি চিনি পোৱা নোপোৱাৰ কথা। UPPLত জাগা পাবহি, UPPLত জাগা পাবহি। আমি নাজানেই নাকি প্ৰমোদ বড়ো কোন হয়, UG ব্ৰহ্ম কোন হয়, ৰংগৰা কোন হয়? এই চন্দনক জাগা দিয়া মানুহ হা? চন্দন জাগা নাপায়, জাগা নাপায়।